माने हमरा बेटा पर आवे के बंडा पो ई बंदा पे ए खबरदार हमरा बेटा के बंडा कहियो मत दे लाज नहीं खेला तोरे पोतई के हमर बेटा रख लेलस देख तोरा मुंह में त करका पोत देलस माई के चल ना भर गए घूम का कहबे गोड़ लग का कहबे रे खेलवाई माई जो माई आशीर्वाद दे खुश रह जा हमर बेटा पोतई फर जा कनेवा का हो एक लोटा पानी लेब लेवा तनी का कही टोला महला में बियाह शादी अब नहीं लागत बरसात में कि बुनिया पूरी खाए मन क दिन ले कचर पचर भइल बा के कि नीमन चटकार आलू दम खैती या बुनिया पूरी खैती बियाह हमू होखे देम तब एगो तो गोतिये में हमरा हो गो रही लेकिन हमरे में कमी बा लेकिन कमी का बा हमू सोची लेल बन के नती के बियाह ने के होखे देवे के ना हाड़े हरदी लागे देवे के बा के कर जी दा पनिया दा के कर को तन बिया है ऊ दूसरा कोई के बात होता है आ दुआरी पे का बैठ गेलू खाए करला त जाके रुक जाई ना तनी सा एकदम ले सा पखेवा रोज बनावल कर पखेवा बन कर दूध कम कर देती है भैंसिया बना देले बानी गरु भैंस के पखेवा विटामिन हो ठीक करत रही ए तुआ साबुदाना के हलवा बना दिखाईब ना संजी खानी बनाई हो बबुआ आ गइल हाय बबुआ इल पड़ के हां आगुल बा ज्यादा नहीं ओकर के हवावे धोवे छाड़ल फोन कर कह द कि दशहरा में छुट्टी ले लेबे यही घरी से मिलता छुट्टी की आवस फेन आके बोल जन त फेन कहब कि पैसा आओ तो कहां ले अरे भाई भाड़ा बा त कसम उतार है कि न दशहरा में आइहा नु बस ना होई पड़ खर्चा चलाओ तनी हम त तू कहबू तार माई दी हन कहतो कि कहे लगम जा घर में जा गजब रहुआ तू कहले रही बलिया भुंजले बानी मुआ जो के हई खा ली ना त सेरा जाई तन के लेमो लगर दियो ओकरा पो हो किया बताओ ने भाई नया गो मेहरारू चलल बिया की करा घर के ही बिया आवा चलो या तो सने नहीं चली का जी केने के करा घर कहन जा हमनी के तो ऐसे घर पर ला कोचस कसिया कोचस हां कोचस भी कसिया बा एगो अच्छा गांव हो गांव हो बाल हो बहुत मशहूर हो अच्छा एने के करा ही आइल बन जा ए जुगे रेंज धरी छन की हां लइका कौन का खाते हां सुमित नाम हां सुमित बिया ठीक करेल बन जा ठीक है ना हो गइल सब कुछ हो गइल बा अब देबे लेबे खाती आइल बन जा अलग अलग दिनो धर्म जा ठीक हो गइल बा हां हां कही लागत कि पिछलका मंगरवा के दिन कोई रही जाऊ जुगे करगर एगो होटल बुए अच्छा बहरे बाहर ये तो कोई गांव में होए त हमारा कहे ना पता चले हम गांव के चौक हई माने कहे मतलब कि हमरा सब पता रहेला के करे का होता है का नहीं कैसे लइका हम बाद में बात हुई दुगार पक्का बात करे के बाद में बता दी ठीक करेल बन जा हां ठीक हो गइल बा 3 लाख रुपया एगो गाड़ी एगो चैन हिसाबे से पैसा कौड़ी देम आ जाई बाद में बात हुई लमर अपन दे दही लमर दे दही नंबर दे दी दहो का कोनो बात बा का न चारा दी कसिया गाँव है ना बस जाई ए राउर मेहरा नु बनी हां ई हमर अच्छा राउर बहन के जब बियाह होता है हां हां बहन के चल ही जा नाश्ता पानी ले आई ना चाय बनवाई पतो से ना ठीक बा हमनी के लगल ले कलम जा अच्छा ई कली जा भेंट होई बहुत जल्दी होई अच्छा ठीक है हां ठीक अच्छा कोनो बात तो हमर नामे ह चौक जे भी चले जाई गुजरिया का लागेल हम सुमित जी जाई बाद में विशेष सारा बात हो जाही अभी हम कुछ ना कहो दुआर पे बानी चलो तब ठीक बा ना हां ठीक हिसाब से नाम राहुल पड़ेला अच्छा राहुल ना जी बाबूजी के कूदन अच्छा ठीक कूदन सिंह हां कूदन सिंह ठीक बा के बड़ा मर मिला हमनी के 2 मिनट में बुझाता कि काता ना हो गई हां चल दादी आई जाए भौजी जब शादी ब्याह हो जी तो बढ़िया से एगो अंगूठी ले ले मैं दे देम जा अंगूठी अभी ना नहीं जा कुछ बात जान लेम जा तब देम जा का बोला छी माने बात कहनी हां सही बात कोना बात बता देखिए दिल में बात बता दी ई सब बात चार दीवारी में कल जाला बाहर में ना करे हम कहनी भेंट हो जाई न चल ही हां अरे चलो छोड़ा है नहीं हटावा आय हो दादा अरे मैया रे मैया ई बियाह ठीक कर लेलसन बहरे से बहरे हमरा पतो नहीं खे हम कैसे ई बात ना जननी हमरा यही बात के पछतावा बा आई बतावा नतिया के बेटा के हाड़े हारदी हम लागे देम हो आ जाके कोचा सा कर अगर सगाई अच्छे का करतावन हम
तो चढ़ल तिलक उतरवा दी ना मुंह में के हई। तनी माई भी फोन लगाव तनी कहिए ले माई फोन नइखे करत। देखो तनी लागत कि ना लागल बाटे। हेलो बोला तनी भौजी का समाचार बा? ठीक बा हमर। बाड़ू हो कन्या। हाँ के ह? अरे हाँ मनी सुमिता के माई। ठीक बा भौजी तनी बाद में करत तनी केहू आइल बाटे ऊ माई से बात करे कर है। दारा एक कन्या मार मिठाई खा देवर के बियाह हुई देवर परिचय चले के बा। देवर के बियाह होई। हाँ एक केली मिठाई लेके चली आई कुछ सुनाइबो ना कोई कबे तू भइला जी का कहीं एक कन्या जानते बाड़ू का जाने केवन लवकिया लाग रहता हमरा बेटा के पीछे जब बियाह ठीक होता तब कट जाता जब बियाह ठीक होता तब एगो में एगो जुट के लगाने लगा तो सुनबे कोई यही के चलते नु बहरी से बहरी देखा देखी होइला बहरी से बहरी बैठी कुल क देनी जाए एबार आइ रहल हन देबे लेबे खातिर छेको को क देनी जका। हां देब ना छेका ना होकेला ना सहेला त सही कुल सर सामान आइ रहल सही हाथ सन कर ले रहन जाता। हां ध देलन जा आजी त काहे ना कोनी हम चल रहती आर त गीत तो गावे कर लाइला जे ढेत ना आदमी ना आई रहे दुई एगो आदमी रहे। हां दुगो अनु जाना तड़ू लड़किया के भौजी आ लड़किया के नु भैया आई रहन और कोई ना आई रहला हनु हम ही कहले रे माना कहले रे का टोला महला में देखावा करे के बा हो कनी आजी चाची जी त कोने के लड़किया जोड़ी जो खोजले बानी जैसन सुमित बबुआ सुगर सब घर बानी लामलाकार बानी तो ओसन खोजले बानी अब आई त देख लिया जा थोरे ना कने हुआ बाकसा में थोरे ना बन रही आज ना त काल निकलबे नु करी हो काहे से कि जैसन लड़का वैसन जोड़ी लाइक रहला त हां कने सब कुछ ठीक बा जानिया ही तो ना त निमन बा देनो लेन के कुछ बात भइल बा। हां 3 लाख रुपया एगो सोना के सिकड़ी एगो बुलेट गाड़ी। बाप रे बाप हाथ ना दे तो अब अभी देलहन जा अभी सोना का अंगूठी देले बनन जा। अच्छा पसंद कइला हम जात ना अरे बाबू देखो देखो कोनी त बाटे जातनी आवत हां ले आवा तनी प्लेट काहे सुमित बबुआ जी भौजी गोड़ लागतनी खूब खुश रही मेहरारू त पा लेनी नु ए कन्या बढ़िया आशीर्वाद द त निमन जैसे बियाह शादी भइल बा ओसे निमन निमन हमरा घरे बाची हमरा आज रस बस जा सेट भइल बा लगले दादियो काहे लागो काहे टेंशन। हां ऐसे सेट भइल बा ओइसे उनकर द्वार पर हम बरात लगा दी तब भौजी के लुगा किनाई नु। ए भाई भौजी को मिठाई देबे अभी देले न कि जतनी ले प्लेट लेके आओ देबे कक दे दुगो लड्डू आ दुगो बेल करामी दे दे में दो हां 4 गो लड्डू आ 4 गो बेलगरामी दे भौजी के और खीर मोहन वगैरह दे दे हम वो मिठाई छोड़ी अभी तक कम मिठाई चल जाई लेकिन बियाह में कम ना चली डाढ़े डाढ़े चलत रहे के। अच्छा काहे के तू नाम लेबे लिस चाची बियाह जन काटत डाढ़े डाढ़े चलत रहे चुपे चुपे क के और याद दी अपन घरे ले आ दी सब का सब तो जानते बा कनिया सब जानत नहीं हम लेकिन हम ओकर से लागल लेके चलत। हां उहो सा तो पानी रही जी वो परिए गुल त कैसे कर बेटा के बियाह कर त हम एकर आंख में मुंह पे थूक के ओकर बियाह क के देखा 42 गो बियाह कटले भी हमर 42 गो। बाप रे बाप लड़का काटे लायक बन जी जे देखी एक नजर में पसंद कली सामने से केहू देखो चाहे मत देखो लेकिन फोटो पर भी पसंद कली हैं उहे बतियन हो उहे तब सोची जी कि कैसे यहाँ के बियाह कटी जाता घर दुआर खेत बाधार बाएता ना हैं। चल चल अब तू हेजा काहे आगुले चलू देखे बियाह में लुगा कि नहीं नु काजी चाची जी कि नहीं ना हो कि अरे नहीं ना भौजी तारा के हम एकदम ऐसन लुगा किने अब तो ही नु करे धरे खातिर बाड़ू आए तो तू जानत नहीं बाड़ू त हमर बेटी को तो है नहीं के तो तोहरे नु करे धरे के बा बात के आओ जल्दी डेराई जा जो जा आवत नहीं जो हम आ जाए 10 दिन पहले ही करे खातिर और घर है बहुत नहीं अभी चल चल एक साल पहले चाउर और फट के आ जाए फिलहाल में होई फिलहाल में ढेर समय ना लगी तू काहे घबरा तो लिया प्लेट लिया दी अच्छा ठीक बा लेके आओ तन बड़ी सुन के खुशी भइल जिया काहे ना होई होए कने तहरा सुन के खुशी त एगो हो खेलवड़िया जान जाइनु ये कैसे ए चाची जी अब बियाह करे में का हो आई ना घरवे में अब के जे लेके प्लेटवा आवा अरे आई तनी हवा खाली तब जाई पैंट अरे ना हो ढेर घरे नु बाटे के बा अच्छा रुक त बावते बानी तू मन बुना आई एगो सामान देखाओ तनी रोवा के चला हो दादा केने बाड़ू आई ना घरे में मैंने आई हो मैया हां हां आयो ज्यादा जीव थक जाता है दादा दादा तो कम नहीं खींच हैं बुचिया बैठ बुचिया नेहा ये चिचिया ता परेत काहे लखन अरे पानी ले ले और एक गिलास का मम्मी कहता ना सूता कैसे रे तेरे
बाक लाइन कट गोल बे हो आ फुआ रे हुआ गोल बे सिलाई सिलाई सीखे ठीक बा। तू का करत हई सुतर नींद लानी कट गई पानी ले तो जो एक गिलास पानी लेके आता अब जो लेके पी ले आ गोलिस तो घरे कोई साथे भाई से देखी मुंह लड़ावत इस मतारी से अपन अरे एक गिलास पानी मांगा थी तो एक गिलास पानी दे भरने की आ मुंह लड़ावे के सीख ले बानी एगो हुआ से मांगा ओकरा के सिखा वो हुआ चल जेनु आ भतार जरी त तू चल जे सठावा में ठीक बा सुटू सुटू जवान लगा सीख ले मार पता कब के मार के हमर लइकिया के मारना मुंह पे दू थाप एकर नहीं के समझ में आवत हमार कहा नाम बा कि फुआ साथे साथे अब तेहू काम धाम कर बात बुझत नु कौन राते कौन यार का नाम है कि पढ़ मत ये नु का नाम है पढ़ लिख के कहाता आ खाना बना के अरे पहले के लोग लड़की कैसा रही सरे कि कमो घर में कॉलेज रहीसन पढ़ियो लिखलत रहीसन हां एबे हमर से एको काम न कहिए सुन पहले दिन में के ढेर काम करवानी फुआ सुबह नहीं चल गई सिलाई सिखा तू चल गईस बर्तन माजनी झाड़ू लगानी सब क के सुतल बानी पहाड़ नहीं खुद ढकल देले एक बार सांझी के रोटियो बनाए के बतारा फुआ ये तो ना बेलन ना बेला फुआ के साथ सीखे के भाई बरन त मार कर के चटकने से अरे बकरी के मोइली हां देखत न चिल्लाती है दुआर पे ये सब बतिए भुला जीबे जो घुमा जाए खातिर चल जाता लू पट देखा तुर के लिए आइल बनी उनकर पे सुन एगो बात हमार नेवा तोरा नइखे तने क्यों बुझात कि फुआ देख ले तोर पढ़बहू लिखबो कइला से सिलाइयो सिखतिया हां आ ते का करतई तोरा से छोट जुग रहे तबही खाए बनावत रहे साथे साथे हमरा बोझा ढोवावत रहे अब तो लड़की करेंगे हमारे सुना बोझा ढोला तो देहिया ना नौल रही नु तो फिर ससुर दुख होई नु तो जानो करी हमर भी हेलो करी ह कि पापा हई बात बा हई बात बा का माने हमनी के पानी पे दूध पीबे चीनी लेके चीनी रखल बता का जो है हमर तो बिस्कुट ना लिए हां 10 रुपया जो टका पर रखल बा ई ना बुझाला कि बाप मतारी बताउन कोना कहां से तो हाल चाल पूछिया खइला कि ना पियला छोड़ी जा दीजी लेके आ जल्दी तोरे चलते कुल बिगड़त तोरे भी नु सुततिया त ते का सिखावत इस रात भर में ये कुल सिखावत है इस हम सो जाता नहीं यार और मोबाइल रख के चल जाता तो चलावत यार तीन लगते गाना सुना फिल्म देखे कार्टून देखे त का है तोरा ना मार सकलीस सुने को बात कहतनी सुने को बात नेवा कमाई तोरा से को बात कहतनी बाल बच्चा के बेटा बेटी के ओकनी के जब से ना डटबे जब से ना बोलबे कहबे नु कि छोड़ दे छोड़ई मेनू ज्यादा दूर भाग जियसन अब लगले सियान हो जाई तोरा जोग हो जाई तोरा उम्र के बराबर हो जाई तो कहबे कि हाथ गोड़ समझाओ तनी जी नहीं के समझब अजी अब तो होइए गल अब कांगे काम बढ़ाए के हां रे कहलन कि ए अब जौन भाई पैसा बानू सब इकट्ठा क के एक ठई रखे के पड़ी आ सब सामान भी भाई किने के पड़ी मान ल कि दिन तो जानता ही बनी कि दिन भाई धाराइए जाई तो अब मान ल कि पहले ही समझ के तैयारी ना होई तो दिन धरे के असर थोड़े रही लंग लंग के बयाना दे यही घड़ी मन करता नु कि हमारा कुंवरवा में नु सब कुछ क दही जल्दी नु ऐसे कि कुंवरवा में सब कुछ सस्ता रहेला एगो ही पहले काम कर दिन पर एगो बक्सा किन के लिया दिन सारा सामान खरीद के उनकर भरी जाओ लगे सही कहत कोनो चीज सामान किनाई नु तो ओही में पर भइल खाई त ठीक रही अलग आज ये हमरा के नहीं के बुझात बुचे के पापा कि हमें होगी भेटाए रहली हमकर गौवा का अजीब अजीब बात बोलत रहे अरे गांव में एक से कोइसन हो जाली सन अरे ये कहते कि हिसाबे से दिया जा पैसा करी अभी मन जा अंगूठी हमनी के पूछबो करे जाके का लगनी त लागी ना कुछ कुछ हम कहते हम ये गांव का चौक है चौक का मतलब चौक के मतलब होखेला कि चारों ओर से बात सुन के एक दूसरे में एथी करे वाला ओ कुल के का टेंशन ले भाई एक से पागल भेटाली सन कुछ कहल चाहत रहे लेकिन खोल के बोलल ना चाहत रहे अरे त कहल चाहत रहे त गुंग रहे कहेलन ओकरा मुंह रह वही करला बोल देला वही घरी लेकिन चतुर चालाक मेहरारू रहे अच्छा जाए तो सुने एगो बात कहतनी जहां बढ़िया बनेला नु तहां 10 गो आदमी लागेलन बढ़िया फल मिलला तो में 10 गो कीड़ा घुमेलन ना बुचिया पापा कोनो कोनो ओहू में का मेहरारू होनी से चालाक सोचन से कोई के बेटी बेटा भट्ठा मत जाना तो नहीं किया अभी ढेर लोग समझदार होला लेकिन कोनो कोनो का बुद्धि ना वाला घर फोड़े वाली हो जानी था लेकिन मेहरारू चालाक लागत रहे हमरा सुने को बात होता ना दिमाग नहीं खे दौड़ावे के बात बुझाता नु अपन काम करे के बा 10 गो आदमी हमनी भी है ना 10 किस्म के बात कहिए ना 10 तरह के कहिए तो उतना सुने का नहीं खे हमनी के जौन बहू है जौन आंगा हमनी के लौकता तेवन काम कल जाओ बात बुझाता नु आवत ये बुचिया तो ओकरो कह दिया कि देखो हई सामान दिया गइल हई माने तारो के
उ अहन जा दिहन जा का करिहन जा ना करिहन जा उ अलग बात बा। आ कह दियो ओकरा से कि बढ़िया से अपन रहियो, बुद्धि विचार व्यवहार बना के रहियो। हम समझेबे करने एगो कने के पैसा हम 500 रुपया हमरा के दे दी, वहां के ऊन लिया देता नी, थरपोस बिना जी, द्वार गेट वाला कुल बिना जाई, हाँ कुल बिनवा देता नी। हाँ तो यही कहता नहीं कि दिन धरे के तैयारी नहीं करे हमनी के कि कब दिन धराई कब ना दिन धराई। देखिए आजकल के जमाना बहुत खराब है बुच्चा बाबा की, कोनो सोचे तन से शादी ब्याह लगल तो पट दे के काट दे, ऐसे होइसे कर दे, आ चट्टे पट में शादी ब्याह कर देवे के बाटे। अरे ढेर सुन दिन ना, लेट नहीं खे लगावे के। एगो तक कैसन हित मिल गुल बा ओसनु के तोरा से बुद्धि व्यवहार से ओकनी के लागत है कैसन ना ओसन। जी ठीक है, व्यवहार बहुत अच्छा बाटे। गइला पर लागता के हाथे पाथेली पे लेके हाँ चलता ना जा। तब अपना एथी नहीं के कहला इनु के तब धर हम जाता नहीं एथी करे जाए। कला। जय बकरिया के तन से मुंह देवता। हां रे का करबे दिमाग। हे बुजारी के त सुनाते नहीं के, यार कहां गइली रे? अब पिटाइबू तू डंडा से, मोबाइल लेके घुसलू रे जन घर में त रुका तनी। आयो दादा चली हाथ गोड़ धो के दुकर खाना में खा लेही, कर बाद कोनो काम कर कने देखो कर के घर में जो रख दे रे झरत ना लेके बढ़िया ले रख दे। कन्या का हो कनी की जाता नहीं तन की एक ठाई जग में हो महात्मा जी बोला होता अरे होने होता पश्चिम कोपावा। हाँ तो साधु जी कहलन कि आई 5 दिन खाना बनाए खियाई हमरा के। अजी 5 दिन खातिर चल जे तो गरुआ मलुआ के कर। और 5 दिन एक दिन में आ जाता नहीं हम, लेकिन फैकन के देखी आ घर देखी आवत नहीं हम। गोइठा गोबर के लाई जी भोर हरी में निकल के एथी कले बुढ़ाऊ मांग ली कम बेसी होई त अच्छा हम ध के गोल बानी बोरा में ढाबा में ध देला हई, कुछ काम बा इमरजेंसी त जाता नहीं। तो दौरी दिन ना कहनी कि जाई त लिया ली अब कोई के अब के कर के लिया ना हम संगत एक काम नहीं खे, हम अकेले भुलाई काटी नानू जी। हम भूलाता नहीं मैं जिला हम हिलावेला हई हम भूलाता नहीं। ई त देखबे ना कहियन कि घरे के बाकी नहीं खे, कह दे मुन कर लेनु फेनो पे कि जा तड़ी जग देखत नहीं माने हमारा के बोले लगेन कि काहे जाय देला हवे, अपने खिसियात रहलो ना अकेले घर में रही ना त मन ना लागेला। हम अब जाते ली त चलो हम तले बतिया ली ही अपना नैहरा रहिली त का दुख सुख करी हम हो घर ही में ले बतिया ले तनी तले गोली त 5 दिन पहाड़े नु बाऊ हमार कैसे कैसे करम बाल बच्चा के देख हम करी को बुझाला कुछु पटाचिया चल जाली। बउआ के नामवा रटते जाए कोचस कसिया कहले रहे राहुल बात नाम बतौले रहे, अब सही खुदा नकर बाबू के नाम रहे। अरे ना भाई बियाह ठीक हो गई, केहू के बाण मारला से का सब कोई मेघे ना थक मर जाई, कितना जना के बाण ना निष्क्रिय निष्फल हो गई तो कही है। ढेर जना लागल हमरो बियाह काटे में, हमरा त मारल तारा पानी ना मिले आ ढेर जना ना रे ढेर जानियो रही। हाँ जानते बाड़े के लागल रहे आदमी उड़त चलत रहन के केने बियाह ठीक भइल केने का होता। उड़ल कुछ होई ना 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 उ माछी ढूक गली एगो का कहबे जात रहे चचिया हमार। हाँ तो करे के सुनई नहीं है कि उड़ला ले कुछ होखे वाला बा ना, बेचैन भइल बिया जो हेल जानते न हमर बियाह होता न तो बेचैन भइल बिया, काकी त झोरा जात के उत्तर तक वो दक्षिण घूमल चलती है, एकरा अभी तक पता नहीं चल कि हमर बियाह कहां ठीक भइल बा। हाँ अब पता ना चली टेंशन मत ले, अरे कटबे ना करी ई बियाह ना कटी बरामबा के टाकी हो गई। ठीक बा सब ठीक बा नु? ठीक बा शादी में आवे कोई जरूरी। अरे यार पहला बार शादी करते नहीं बे। ठीक बा ठीक ठीक। घूमती है बेचैनी में काखी तो झोरा लेके जो है तहे घूमल चलती है, घूम घूम तोरा घूमला ले कुछ होखे वाला बा ना, समझ ले कि हम कतना मेहनत कइले बानी, ऊपरे ऊपरे अगुआ बोलैले बानी, ऊपरे ऊपरे बियाह ठीक भइल बा। चेक पापा सुन तनी कनी हनु कि गौवा सुखा गइल बा आ संजिया के तनी जाके मिलिया में देले त ए बेरा खातिर आटा नहीं के, ठीक बा ए बार भाते बना दे तनी। गजब के बाऊ पापा घर सुखवा त मीने की एक मोरा सुखवा देला। अरे त का करिन जी आ एके बेरी धो दी बताई रहे कही तब। अच्छा ये हां अरे तौरी लागे नी कहे प्रणाम जी। जी प्रणाम गोड़ लगा तनी तोरा तो घर एथी परला नु जो पानी लेके जा पुआ जहां गो रही हां जो पानी लेके तनी हां पुआ से मांग सर ना घर में लोटा वाले क्या
सरना जहाँ गई रही गई रही जाऊ चिन्हत नहीं की रउआ भेटाई रही गलिया में। मुहावा धोवत रही हाँ हाँ हाँ। कहने की तब एने कैसे कैसे? अनी हाँ कुछ काम रहे तो कहनी कि नामा बतैले रहे रे। हाँ, का हाल बा धरीछन जी के? ठीक बा वहाँ के सुमित जी के बैठे दिन जा तब न कुछ को हम बैठम जाता आई न भीतर बैठे आई आई ली पानी पी ई बात लाई जा कि लड़की और बहन है। हाँ हाँ। अच्छा कहाँ बड़ी बच्ची है वो तो बोल बिया सिलाई सीखे। अच्छा सिलाई सीखे बोल बड़ी का कहीं देखी हम ऐती ना जनी एनी एगो जग का बताऊं साधु तो हमारा के बड़ी खोज खबर करेला लोग। हम 10 आदमी के आदमी हैं जगो कहवाई ना। हाँ तो साधु जी के का नाम बाकी प्रवचन कहेल बानी तम केहू के छुअल ना खाइम हम साफ सफेना तनी रही ना नु। हाँ तो कहनी कि द्रव्य बनाई खिए भर जग हमरा के ए जगिया में आइल बनावे खिए। हाँ तो सोचने ही न जनी कि अभी समरपुर जाऊं ना कोपा हाँ तो जान जाई ना कि हमारा ना रहल गुला कनी जग के थी बैठम जगशाला में आ जहाँ गलती हो तो हम कैसे बर्दाश्त करम आए बच्चा ना ठीक बा। हम ऐनी रउआ सबके एगो बात के खबर लेके अपन विचारधारा बताइम जाके का विचार बा। बाकी देखी जहाँ रउरा शादी कर रहल बानी हम बगले के अगल के हैं हम वो घर के बारे में ना उनका खानदान के बारे में हम सब जानत नहीं। महाराज ई बताई कि रउरा का देले ले बानी? अभी तक वो अंगूठी देले बानी फल उल मिठाई उठाई देले बन जा आ कपड़ा देले बन जा। और तने पर दब दिया जाई आ फोन करके अपन साइट मांग लेही ऐसे को घर में शादी करे लायक नहीं खे काहे जी लइका बा मैया बेले पटल बा। आ ये दादा अपने माईए के रखले बा। हाँ हाँ ओ ये बाबा जान जाई बा बच्ची अरे बुची मुझे तू हाँ लड़की है एगो तो बात हम मिलावत रही मैबा मातारी ना किया नहीं अपन हिया लहू नहीं के नु माने अपन का हिया कहीं ओकर बाबू भागा के ले रहो कहा कलाई हो ओ तनी की काहे बार-बार माई से जाके कोनो बतिया पूछता। माई भगनी बहिन भगनी तीन आली बहनिया धराइल तो कर जाके बियाह जी के ओने जयपुर देने कहले बासन लुका चोरा। हां कहत हमारे बहिन जयपुर रहेली। हाँ देखी बात आइल ना आ ये बहुत खेलवाड़ी ही आ बियाह देखी करे धरे खातिर नहीं करत रह के बतावत तनी पैसा करे खातिर करवावती है घर में बेटी पतो से गलत काम करवाई बबुआ। हाँ 2 नंबर के ही 3 नंबर के मतलब किशन महाराज कहीं महाराज कुछ करिया रहे आ कौन वार्ड के थे कौन के घर में बोला के क्रीम देला सब उजर भइल बिया गुर भइल बिया जान महाराज कहीं के बड़ाई तो भगवान बानी जी हमनी के दुआर पर बिया लेकिन भात पानी नहीं खे बबुआ भात पानी नहीं खे आ लड़की के बियाह न कर ओहू में नु कोरा भाषा वसन का होसन है ना कोरा भाष लड़कों के बोले हां आई दादा अजी बाबू पापा पानी पी रो पानी पी दादा पानी पिए बेरा रही रो धर हम बना के कल पुला वाला क के जग में रही ना तो जग में से हम झूठ सच ना देखी ना ना हमरा ना रहल गुहता अरे ना महाराज कहे नहीं का करे कर या बियाह तार करावत नहीं अजी अरे जब उसाला कतना धर्मी पापी बौगे कि अपना मतारी के संगे बौगे तो बताओ तो हमार बहिन जाई तो ओकर तो जिंदगी नरके हो जाई रे। ए बुचिया के पापा हम कहब कि वहां का शादी ब्याह जी ना होई। अच्छा एगो और बात कहतनी कि ओ दिन मेहरनुआ ही कहत रहे हम बतिया पे ध्यान ना देनी देखी रहा काम कहत रही नु मेहरारू कोनो साचो बोले नी सा जान ली आई मेहरारू हमरा लागत रहे कि मेहरारू कुछ बोले चाहती है लेकिन द्वार पर आए मेहरारू कहत रहे त ना बोल पावत रहे जान ली। अरे तो अच्छा मान ले कि जग जाग ये रिहा जाकी ना आए बैठी कल के पानी बड़ मीठ बानी हाँ चीनी डाल के गलवाले चीनी ना देखी व्यवहार ऐसा चीज बा हमनी के शुद्ध एकदम जनीनो हमनी के कोनो कल छपट ना है यही से हमनी के घरे कोनो चीज निक लागेला। एगो और बात बतावत तनी जी एकर कोई ठाई बियाह ठीक भइल कोई ठाई से पैसा लेला सन। हां
लेकिन बिया है अगुआ रुकबे ना करसन। पूछ तो देखी कारण बा तबे तो केहू नहीं खियावत। बड़ा हाली हाली महाराज को जल्दी दिन धर के कहत रहसन। हाँ। कहत रहसन ना। हाँ। यो आजी हुआ गुआ कैसन माने हमनी के कुछ नहीं खा बतावत अगुआ ओकनी से पैसा कौड़ी ले ले होई। आजकल पैसा लेके बिया होता है। ठीक कहता नी जी सुनी ना हमरा के तनी पराठा भुंजिया बनाई। जूता बना देता नहीं पराठा भुंजिया ना छान देता तनी पूरी आ खीर खाई लहसुन प्याज खाई। हमारा घरे लहसुन प्याज के दिक्कत नहीं के माने जगह। अरे जगवा में बहरी के ना मनाला। बिना लहसुन प्याज के अंडा बनाई तो बनाई। अरे तो अंडा कैसे खा ले तो सुनी ना एगो काम तरकारी में आवेला। एगो बात कहतनी बिना गरम मसाला के मुर्गे बनवा देतनी ना गरम मसाला में दोष ना हो। लहसुन प्याज मेन चीज हो। हाँ हाँ तामसी भोजन हो तो अंडा बनवा दी शाकाहारी में आवेला। महाराज बनवाओ जो रुकी जाता नहीं मंगल जी लहसुन प्याज बच्चे मत डालिए बड़का होता है। रुकी तनी आई पूछे के पापा एगो से सोर सलाह लिहल चाहत तनी रहुआ तो हमनी के अपन आदमी भगवान रूपी के देवता रूपी अब केकरा के का हम धन्यवाद करी कि रोया के हइसन माने बात बता देनी। हम गढ़ा में गिरत रही महाराज रे के हमार उहे धर्म में करम रह गुल बाकी जे गढ़ा में गिरेला ओकरा के हम पहले ही छान ली ना। देखी रहुआ बात कम ध्यान ना देनी रहुआ हम कहनी वो दिन इशारा रवा के कोई नहीं की कुछ देम लेम जन तब तरह ना समझनी ना हमार पाठ रहुआ ना समझनी तो सोच रही रहुआ अभी कच्चा बानी दिमाग में रहुआ का तो सही चबा जे सन जान जी। कहला कि कैसे अंगूठिया मांगब कह देम कि हमारा बियाह नहीं करे के पसंद नहीं जांच नहीं हाँ चाहे कह दे कि डिजाइन दूसर बनवावे के बा। डिजाइन दूसर बनवाए के बाद चाहे कह देम कि हम उतना पैसा ना देम हाँ 3 लाख रुपया बा तो हम कम कि हम 80,000 रुपया दे हाँ हाँ ऐसे भाग 80,000 रुपया देब भागे लगा हम रहुआ तब देबो ना करे सब देला का तरवा कह दी कि अंगूठिया दी ना पाहुन तनी भारी बनावे के सोचने सबक बा। अच्छा हाँ तो ये तो बिया ना हो कि तो मान ली कि तनी दुखली खइनी बता खियाई हमरा के खैनी अच्छा रुपये मंगाओ तनी लड़का का बहुत साल हुआ नजर में अरे चुटकी के खेल बा रहुआ का कहनी भतीजा हमार बउए एयरफोर्स में और भतीजा हाँ एयरफोर्स में बा आपन भतीजा आपन ए महाराज कहीं का हम तो कहल चाहत के और 9 लड़का लाख 10 लाख गिनी तब तो देखी बियाह करा देता नहीं। 3 लाख तक ले हम दे सकी अच्छा ओहू लाख देखा तनी ओहू लाख देखा। भतीजे से करा दी ना रहुआ ठीक है बउए बोलू कम तो एगो गाड़ी हम दे दे अच्छा बात करता नहीं बात हमार ना उठी रहुआ चिंता न और रही अंडवा हम लेके तनी आवत खइनी दुखली ले आई हां खैनी ले ले आवत और कुछ बीड़ी मिलत होते ले अच्छा रही ले आवत का करी देखा ना कलका का ताना से सुर में बुला गुल बुझे बिना कलका का कह दे झूठ सच आ तो बुझे कि कौन बात और न तो कहा जाए जल भागले में फैलाई बा खा ले तनी अंडा भात तरकारी के नाम को आराम से फिर बाधारा में घर अब ना जेम जग में अंडा खा के जेम तना के ना बैठे दियल महाराज जी गलती काम करता लेकिन का करी जीभिए ना माने लता बुझा त लड़का के बियाह में न गोइठा किनाई के प्रयत्न में होई हो आय माना तनी भोज भातवा खाती तो बड़का बड़का गैसवा पे हो जाई और इथिया के हरदिया के दिनवा इथिया के दिन कुछ चाहबे न करी उतना अयहसन ने उतर हिन तो कनियो के चाहबे न करी कहनी बाबू माए का रे बाबू पहले फोन आइल बाबू जले का कहतन दे बतिया ना हेलो और मम्मी ले बात करम। हाँ जी बबुआ जी बोली कहा बात बा बोली कैसन बड़ी बचिया कैसन बड़ी कने हमार दुल्हन कैसन बड़ी ठीक भाई पैसा बना लेनी पहले ही ए बाबुआ जी ऐसे काहे कहतनी ई बताई जब हमारा बेटा ले ठीक ठाक होए गोल बरछिया जन देबे लेबे के रहे जन दे ये देनी जा अंगूठी तो देले बानी तो गांव में शोर भइल बाबू तो हाँ सुमित बबुआ के अंगूठी मिलल बा जान जाई टोला में शोर हो गल बा बबुआ जी जान जाई का बोली हमारे मौसा माना करत उनके बियाह करे थे का कहतन कि ना वो पसंद नहीं थे अब मान ली कि हमार बाप नहीं थे त मौसा ने बाप भगवान ई का कहतनी जी बबुआ जी बताई कामन चैसन बात हो गल तो लर मौसा जी माना करे ओ घर आइनी जा देखनी जा खेत ले बधारी ले घर ले दुआर ले सब तो देखबे कनी जा लइका में कोनो कमी होइए नहीं के होतना माने देबे लेबे कनी जा मर ले मिठाई ले कपड़ा ले लाता ले बताई तो जब सब रहुआ अपने से कह देम तो हमरो के कहे देन बोली बोली हमरो के कुछ कहे दी का बात हो गइला कहला इनके मौसा हमार कहत हम बियाह ना हो जुग
ई काहे अब का है अब बाप रे देखी कौन हमर बाप निकल तो हम ऊपर बतिए का काट दे काले हमर हमारा उनका बिगाड़ हो जी तो फिर हमारा करे धरे वाला क्यों नहीं करे? तो अगुआ जी ले बतियाई अगुआ जी तो ना ऐसन कोनो बात कहलन बताई अगुआ जी ले बात भइला अगुआ से अगुआ के बात लिखी जाना सुनी हम कुछ पता लगइले हम हमरा भी आदमी कुछ चाहिए लगन हमरा के जौन बात कहलन त मानी कि झूठ साथ थोड़े केहू कहिया मानी कैसे तो कहलन कि पानी पिए छान के बेटी भी जान के तो हम ए बबुआ जी देखी ऐसे मत करी जे बताई टोला में शोर हो गइल आ कौन ऐसा हमारा बेटा में कमी बहुए तो माने और सब ऐसे करत नहीं जा बताई कोनो गलती बा हमरा लइका में हमरा लइका कुछ बोलले बे और सबके जी राउर बेटा के संबंध का बा ये ई का पूछत तनी जी जन हर माई बेटा के होखेला उहे न हमरो रही आय तो का बोला तनी हमरा कुछ नहीं के बुझात बताई ना बबुआ ले ली बतियाई हेलो अयो रुआ कॉल का चाहता नहीं कॉल ये चाहता नहीं कि हम उठिया पहुंचवा दी अच्छा कपड़ा ऊपर आखिर देखिए तना बड़ाई करत रही महाराज लेके अभी 2-4 दिन पहले तक अचानक का भइल के रुआ तना पलट गइनी। अरे सुनी ना अब तो मान ली कि ऊपर से फलवा ठीके लगेला मान ली कि भीतरवा कोहवा फौरन में फुलवा निकल लू का करे देखी बुझनिया मत बुझाई ठीक बा बियाह ना करम तो हम समझत नहीं रुआ बियाह ना करम अरे बाप लेकिन हमारा के ई बतिया बता दे तो हमहू सावधान रहब नु कि के का कहले बा कुछ हो मौसा को तो मारा देखी और मौसा हमारे बारे में नहीं खन जानत भाई बता दी कि कोई गई रहे जले कि का फोन गई रहे अब देखी उतना लंबा चौड़ा बात नहीं के मान ली कि रोज भीतर ही होया त पूछले और जो हमार हित बावन जो हमरा के आदमी कहलन हम सही देखनी देखी एगो बात हम कहल चाहतनी कि जौन रउआ माइल राउ रिश्ता बा नु उहे हमरो माइल हमरो रिश्ता बा आ जवन सरवा कहता ओकरे माई के अरे सरवा नहीं के कहत रे दादा सरवा नहीं के कहत हम कहत रही फोनवा कट गइल आइए दादा हम कहत रही ते एजा मत बोलाव ही तवा के ओनी एक जल देबे लेबे कोई चल के मारे झोला में ले लिहल जाई तो तू कहते माई घर द्वार देखे सन घर द्वार अब तो हो गइल न अब हम केनहु के नहीं कि केने मुंह देखाइम के करा के बताओ तो आई हो मार वाला सुना तनी एक आने जवना बात के डर रहे बहर कुल चीज कोई नहीं जा हजुए बीत गई अरे हमर लड़का के बियाह कट गइल अब रानी सगल ना लड़का के बियाह होके दी दादा बियाह में कट गइल हाँ आज मिठाई जन देवे के ले रही हई जन रिश्ता पहले एकदम हाँ बताओ सोना के ये अंगूठी ढेला निहन देले रहसन मांगत आवसन अरे वो कहत आई हो माई जिन राणो हमर बेटा के बियाह कर उनकर मंगिया में खरीदर आई एक काली माई का फतर कटनी के मिले ला जी आ ओकनी के पे अरे बेटा भतार नहीं के नु हे काली माई केने सुतल बाबू हे गुरु जय गुरुदेव जी हम का अब कहीं और रानी के पे बेटा भतार चबा जा का ताकत रे आई जान लिखल होई उहा के नसीब होई रवा के कहतनी के हिताई में लिया जाके आ चुपचाप ठीक ठाक करवा के ओ जे सीधे टिका मारे के चली आई अब हमारा बियाह ना होई बियाह के हमारा फेर में पढ़ाई करे के मान ले कि हमारा भाग में बियाह है नहीं हट जा आजकल मुट्ठी मुट्ठी के चाय के हिसाब लोग लेतवन आ रोज दुआर लांग के आवेला न जालन तो ओकर हिसाब नहीं के जिन राड़ो हम पतल कौन कलसिया देखा हम दाल से लागत नहीं की हमरा से लागत ना बुझल ना तो हम तारा कलेजा पे बैठल बनी हम अपना जमीन में बैठल बनी हम तारा कलेजा पे नहीं की बैठल बुझाई ना चाची आगे करा तार मंगे धो दम अभी बोलू त हमरा लगे जान जे केवन कहतिया हो कौन कहते तन पूरा सखी कराओ सकता हम तो जाई दिन जान जाई मोकन के बेटे भतर खाई ओकन के बेटे भतर चबाई पुरानी सागर के पहले अपन खा अरे जाने का बारे ठीक है जाने का बा इनकर अलावा दोसर के का कर सकता के बाजी रोज भोरे भोरे झोरा लेके काखी त कबो उत्तर कबो दक्षिण घुमत आई चुप रही हटा हमरा ले हटा एगो नु देखी एगो शादी करावल जट जट का हाला ठीक बा जाना जट तू कला मह जट कलिया जा कर लो तो कर देखा ध्यान नहीं थी करो बुझाई ना ऐसा लकी जे बोल तू का जानता हूं देखिया का हो के लकवा मारी आई जब हमरा जमीन में जवानीए में लकवा मारी तू देखिया
जौन जितना गांव भर के आदमी के रिश्ता ये तू बियाह पटवाइले बहुनु आ तू सोचत रहनु तू कैसे टिका के अपना बेटिया से आ बेटवा के कॉले तू कैसे टिकौलिस तोहरो के काटे वाला केहू बा ठीक बनू तू कैसे कॉले चले चले चल भाई दुश्मन का मुंह नहीं के देखा चाहते कन के मुंह पे एकन के नहीं कही हन उनका लुगा खोल देम गली में बता बरोबर हिसाब होई हां देखिए तो तारा चाची लेके लंगटी ने गांव में केहू चलो, होइबो नहीं के चलो, चले जी भौजी, चाची चलो, चलो। चल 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 निमन बाड़ी बरोबर हिसाब होई बांस गाड़ा चाहे कुछो गाड़ जौन करता इसनु बहुत बेकार करताड़ी से जइबे जला के तोरा आन करवा दे तोरा हमर बेटा नहीं खे 43वां बियाह अरे 43 बंडा बिहान के होते बंडा तू ओके देबे कोई के बियाह रे गांव में जो कॉले तब अरे देख हरदी लाग जिता कहिए बियाह ना हो तब वो धन तोर ना होई जान दी है हे ने हेल जाई कि ना हे ने हेल जाई कि ना अब बताई तो रोबे एक दिन देखिए तोरा को हम रोवाई मन करता ना के जिगे लेके लपिया हवा पसंद तो बुढ़ा फेंक जब देखनी लप पड़ी तनी तीर जी के जब फेंकम गढ़ा खा ले तनी आ जिगे फेंकम लेके बू आ बैठवा तनी राडो जन के आया के कुचराई करते से बियाह कर दे बियाह काटो म अभी कहां अभी कबे कर बियाह होखे ना दे अभी हमरा के जान दे हम कौन नाम का पट्टीदार हई मरद मानुस नहीं के घरे तो बाजारे जाए के पड़त हटे आ लेवे के पड़त हटे सामान अरे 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 ए भौजी दादा नइखे चलत त दम ले चलतनी अरे ना जी छोड़ दी हम लेके चल जाई अरे भौजी नइखे माने हमारा के अपन देवर ना समझेलू समझिए ना जी लेकिन झगड़ा झंट भइल बारा हुआ भले जानते बानी ए बूढ़ी भौजी, देखिए हम तो देखो खिसिया एगो बात कहतनी तू जितना दिल के फ्रेश हो नु उतना तारा पूरा परिवार में के उ दिल के फ्रेश ना हो हम आ माई कहीं जानू कि तारा लेखा तो पतो कि का पूजे रही कि तारा लेखा पतो मिल गइल आ तारा बारे में तारा खातिर हमनी के दिल में कोनो कल छपट नहीं के भौजी अब ना हम कोई की झगड़ा झंट भइल बा तो वही घरी ले रहुओ बोली ना चली ना ना आज बोला तनी देख अरे भौजी मान लो थोड़ी कैसे अरे हमारा लेखा छोड़ दी। ए भौजी हमारा लेखा देवर रहते तू टांग के ले जइबू अच्छो दिन देखियन बूढ़ी तब बोले लगियन अरे बूढ़ी के बोले दो ठीक नु बूढ़ी के बोले तो टेंशन मत लो हम अपन देवर है नु तहार माने लू कि ना काहे ना मानी ना जी झगड़ा झंटे के भी बाटे और का गोतिया ना ये छूट ए जाई भौजी आ कौन चीज में कमी बा तार देखो कि 2.5 बीघा खेत बा बानू हाँ। हमार 15 बीघा बा अकेले बानी हिसाब पर 15 बीघा अकेले बा हमारे जाए देखिए तो से काले भी देबे तो बा। अरे कोनो चीज के कमी नहीं के भौजी ठीक नु हम देखी ना कि तोहरो के बड़ा दुख देवेली अरे छोड़ी देखो भौजी हम तार दुख के माने उखाड़ल ना चाहत रही लेकिन तारा के जितना दुख देवेली लिपस्टिक बाली रोज हम सुनिए ना बड़ी हाला करेली करे के तो करबे करेली देखो तो कतनु मरद काम आता त एको रुपए तू करेली भेजेला नु करे खाता पे कहली चल निकाल ओई घरी पैसा दे भौजी टेंशन मत लो कोनो चीज के जरूरत होला नु आपन बुझ आपन खास अब का झूठो खानी अब झगड़ा झंट भइल बना त की ना देखो ना बोली ना रहुआ सबसे जन्नी की देख के ओ खती कह दी न उनका राखी तो यहनु त मारे लगन हमरा के हर बात में झगड़ा झंझट भइल बा हर बात में झगड़ा झंझट भइल बा झगड़ा झंझट काहे बीच में लावत तारू दिन छोरा ले ले जा अरे हम लेके चलते हैं तू चलो ना ठीक बा चला तनी ना तो दुआरिये पर रख दे ठीक बा हम ले ले दुआरिये पर लेना तो देखिए तो फेन खिसी आए लगे जन्नी आता ना सुपाता ना होई रहू बतावा। चाची आता ना सुगर मेहरारू हमार रहित नहीं भौजी तो ओकरा के हम जमीन को हाँ, तो कने के बियाह हवा काहे कट जाता जीरा और राउ तार ससुर न काट देतड़ी हमर चाचिए न ई का कहता नहीं अब झगड़ा कसम से कहतड़ी ई ना की झगड़ा भइल तो रोज बियाह काट देतड़ी जब देखो कहीं जाले न पॉलिथीन में कुछ लेके झोरा बोरा हमारे बियाह काटे जाली अजी तो बूढ़ी हमटे उ कह रहली जे के राउर बियाह का दे काट देता ई राउर बियाह से उनकर का लेना देना बा क्रिया खाए कहतनी भौजी हमरो बड़ा मन में इच्छा बानू कि तोहरे लेखा हमरो मेहरारू मिलित सुगर सागर आ ओकरा के तनो कोई रोड पर पैदल चल देती हो भौजी 15 बीघा खेत बा ओकरा नाक में के हेजे तक नाक में के बड़हन कान में के माने गहना से त लाद के रखती ओकरा के लेकिन भगवान के मर्जी नहीं खे जितना मर तू सुगर लगे नु अब दिल के बात का कही मन तो कर लको आई लव यू कह दी तोहरे के तो कह दी कोनो बात नहीं है कह दी का दिक्कत बा हमरो त मरद ई जानै खन रउआ जानते बानी ए भौजी ये बात बता मरद ए जाने खन हमार मेहरारू मिलत नहीं खे सुन ना आज के बाद भौजी ना कह ठीक बाटे चली सामान वाली के चली अरे हम लेके चल तनी तो भौजी सही में तू हमारे लिए प्यार करेलू करी ना लेकिन करो अब से करबू नु हाँ। तारा खाली कोनो चीज के दिक्कत ना होई बाजारे से ओमिन मोमिन चौमिन जौन चीज चाहिए नु एगो कॉल कर दी कहीं हम उड़ के हनुमान जी लेखा लेके चल आई
चलिए आगे बा चली। चल तनी भौजी आवा हाँ ठीक बा। ये था ना हमार बुढ़िया हरामी बिया हो, हमारा ले झूठ बोल बोल के कहती है हेजा जातनी हो जा जातनी। अब बता वही इतना सुंदर बड़न बार बार बिया काट देती है। का को जानी कोनो बुढ़िया इनकर से अपन प्यार मोहब्बत कर हम उ बावन कोनो के देखे जाने आवता जदी ना रहियन जदी संगे रह हम का दिक्कत बा कहते बड़न हतना हतना कहत गहना बनवा देती हई बनवा देती हऊ बनवा देती। अगर हम बोलम तो हमरे के ना बनवा दी हन जतनी ना तो धो दिहन अपना घरवा नु झोरावा तो फिर लेवे जाके परी बुढ़िया देखी तो बोले का जनी कहाँ मेहरानू गोइल बाजार करे न तो रह गोल जाले नीमक तेल आ जीरा मरीच लेवे न तो बाजारे कोई ना के हम ले देते त ना। अरे बाप बड़ी भारी बा हो भौजी। ले चली मम्मी घरवा में सामानवा जा तनी भौजी ना उठत रहलन नु सामानवा ढेर हो गल ह तो कहनी कि तनी चौपा दी। तार मालूम है ना केकरा घर से बोला चली नहीं खे हम खुदे कहतानी हम लेकिन टंगा तो नहीं के तो का करम बोला चली ना के तो बरियादी तरह हाथ वाला छीन लेला है। कहले रहती तो हम आई रहती कबेले तो ताकते बानी गाड़ी ले जब से उतरल बानी हो जाले ताकते बानी कब आइन लेवे तो रउआ बियाह कटवैले ले फुर्सत मिली तब नु के तारा ले कहला ई बात हो का है ना कि हमारा पास एकरा घर से देख हमनी के 36 के आंकड़ा चल तारा से जन जन कॉल सुनतन तन तू कले बू तारा काज के बाद बता दे तने कैसे कोनो मेल मिलाप नहीं के तारा बोले के नहीं खे बोलम ना लेकिन आज फोन आवता नु तो हम कहतानी उनका ठीक बा कि जा का कह दी कहतानी रउआ जा कह दी माने ये सब बार बाजार जाए को तब हम जाके सर सामान लेम तू घरे के काम देखा लइकन फेकन देखा कबेला हम साले पसंद आती भात खाइम अभी के गीला मार भात बनानी एक टाइम के खाए बना के चल लेता हूं बाजारे आज तो सर सामान लेबे ना करब रउआ जग देखब बियाह कटवाई भई करब हम करम तो हमरे नु जाए के कौन रानी कहती कुल बात हो हमरा के बियाह कटवाए वाला अब रउआ ना जानब कइले ना कि त छनकत काहे बई हां तो छनकत के बनी कहे सनु तो माय गांव में कुंवारा छोड़वा देम हम जान देखो चलो घर में खाए देखो अति करो लेकिन देखो पानी पानी गति हम तना बुढ़िया हरामी हिया ना तना हरामी है। देखो अभी भी मुंह से अपना बकत नहीं खियाई ना बतैले रहतन उहाँ के सुमित जी तना नु पता चल रही थे बुढ़िया सुन हो जा जुनवा हो गले बा अगर नहीं फेंक दो फेंक ना देले रहती तनी अब हम गुहमु तो ना करम छूट गुल बता जा कर ना खाली बियाह कटवाई गुह मुंह थोड़ी करम खीसे बढ़ जाता इनकर बात सुन के बना देता नी परोसा खा लियो आ जावे द फोनवा तारा लइका के तब कैसे कहतानी बियाह कटवाओ चलते केने लइका गोइल बा बताव आई पूछी तो ओकर का बनाई आई तबे न पूछम ना आ लेट होई त खिसियाई लागल त लेट क के बुढ़ाइलिस अब उनी बदरी के दिन में कब 4 गो झुरुक जेन कोनो ठीक बा का जाने कहां बउए दम मन जइले रहत दिन रात खाली घूमे के फेरा में रहता घूमत रहता ई नहीं के सोचे त मतरिया बुढ़ातिया तो हम ओकरा के सर से करा बता दिया कुछ बना के अपना मने रख दे त खिसिया जे एगो उ खेलवाड़ी भी त हमरा बेटा के बियाह है नहीं के ओके दे ठीक है बा मत ओके दे का हो कन्या का करथन जी ना हो जातन सोचतन दुगो लिट्टी लगाए के का करी मैं तारी बेटा बन हमर खाना घोटाता कन्या अजी चाची जी आय ओ दिन मार उनकरा ले झगड़ा कोइनी हैं कि बिया हमार बेटा के काट देली आ देखनी के सुमित बबुआ के उनका ओकरा पतो के झोरा ढोवत का हां कब हो लगले देखनी का जाने कहां लिया के गोइल हरम लाई गो केने बैस रे उधर 100 रुपया तो तनिया होता हम नतिउ चपलावा खोल के मारम दूध चपल मुंहवा लाल हो जे अरे वो हमर दाही दुश्मन बनल बिया नती उ आ तू जाके ओकर पतोय के झोरा ढो चलत रह हैं अच्छा अच्छा का हो गइल माई मान ले कतनो ए बेचारी खतना झोरा ले रहे सामान ना चल जात रहे अब कतनो ए त अपन परिवार नहीं यारे गलती ओकर बुढ़िया में बा उ तो बहुत सीधा औरत हिया। अच्छा काहे ओकर बुढ़िया के मरबे तू नहीं आई मारे उना लेके पार्टी लड़ी बोल ना एगो बात बताई औरत हिया ओ दिन राउर महतारी के एगो करम ना छोड़ले रे नदी एही त ओकर में ओकर सास के चलते तू आज बांडा घुमत रे ओने बांडा कह के चिल्लात रहे बोल तो अपना के रख कि तू बांडा रजबे राणे रहबे तोर बियाह ना होकी माई देख दुनिया का कहता ओकरा पर हमार ध्यान नहीं छे बात से होतै ठीक नु जे जैसन होला ना ओसन ओकर पूजा कइल जाला आज के बाद ओकर बतोइले बोललिस काहे ओकर दुगारी के आगे पीछे गोली तो तोर जौन ना करम करे के तौन हम करम कर देन जान जे सुनी दवा जनलिस नती उ काट में साले ते देखलो वही गरी नु लेके खुट्टा गाड़े लगल वही में कुछ खिया दिया सब अरे हमारा ओकरा से मतलब ये तो नती चाहता तो ओकर घरे आके ना जे कुछ खिया के कुछ कर दी त का करब रे हम केने के होखम हैं ना ए बाबू अपना माई के काला में रही रौरा हमारा भरोसा नहीं के ओकरा पर
ना ओकरा भी हम जाते बाजारे माथा मत खराब कर पैगो का मंगले पेट नहीं की से देखलू ना समझाई तो खिसिया के गोई रउआ देखी अपन बेटा के काबू में क के रखी ना तो कुछ खिया दियो सनु तो बियाह करे के नाव ना लियन मती खती मार दी हस त जननी ठीक है कहत हुए कहनी है अब बुढ़िया के काटा आगे ना पीछे पकड़ा डाल ले क्या घरी ओकरा आगे पीछे हम जाई बताव लइका नहीं के वो सियान समरत भई को घरी हम ओकरा लो अकेला घर हम आ घर आई भीरिए पंजरा के बी है त अब बुढ़िया के नु बड़ी दुआ लागेला तना सरापे ले एता ना कि का कहे के सरापेले ना कामन जी खातिर भुलागु नहीं करे बात ये कहे खाती आई कुछ खाती आई ना हनी फिर बताओ ओ दिन कथा ना सुमित के माई ले झगड़ा कोला से बुढ़िया आ सुमित बबुआ के कहती कि बांडा रह जिबे रान अरे एथु रह जिबे राणे रह जिबे आ आज देखो तनी कोकर पतो के झोरा नती हमर लइका हमारे के दम इथी कइले का कही एक कनिया हम केनहु के नहीं खी लड़का के देखी हाथ दब में राखी ना तो बुढ़िया कुछ फेसवा दी नु करवा दी नु डाइन उइन तो जीवन भर भोगते रह ठीक है नु कहती है बेचारी आई ई तो सन बिया त आके बता देलो दोसर ऐसे माजली तो छोड़े अपने में बाजत ऐसे ठीक है नु बा जाए दी शादी ना भइल तो दुखी नहीं की ना अब दुखी नहीं खी ऐसे कि अब शादी करहूं के नहीं खे मत कर हम बढ़बे कल तो का जरूरी बा शादी कइला के जरूरी नहीं है हमारे दोसर शादी कइला के ऐसन जगह मिल गए ओकरा बियाह करे का मतलब बा जाना तनी बुढ़िया का कहत रहतिया ढेर बोला बतियावा न तना तो जानत नहीं खूब हमारा के ठीक न बोला देब न तो जवन ना करे के तारा के तवन कर दे हम खीस में मन करता कहीं कबो कबो कि छोड़ दी हमरा कोनो फेर नहीं कि हम चल के ओजे ना रह जाई हमरा घरवा 15 बीघा खेत छछात केहू बा देख हमरा के धन दौलत ना चाहिए बस रहुआ चाहिए ओइसने तो हमरो चाहिए हमरो धन दौलत से केहू के प्यार नहीं खे बस हम जेकरा से प्यार करी उ हमारा से प्यार करो और हमारा दुनिया से कोनो मतलब नहीं के बात बुझाता ना ताई एक बात कही जहिया से रहुआ से प्यार भइल न हमर मन न करेला हम जा लागबो ना करे ना दूर गो बाल बच्चा के माई है अल्लाह को के कुछ हमारा मन ना करला ना ते कुंवार बैस उ त बंडा बंडे बा तेहू कुंवार बैस अरे नतिया लड़ाई के नहीं खे नतिया लड़ाई के नहीं खे हम भाई नो अरे का हो हेने बोला ना हेने निकल ना ते हमारा घर में ढुकल कैसे आवे आराम से दुकानी है हैं आराम से दरवाजा से कोनो चोर लेखा चोर लेखा ना दुकानी नीचे करो हैंडल अपन है छड़ी नीचे करो बोलाई बबुला के बोलाई हां लड़ाई के नहीं खे बोलाई हम बानी नहीं बोलाई केकरा के तोरा महतरिया के तोरा मेहरिया के बोला वो ठीक है हमारा तनको लाज डर नहीं ठीक बा ठीक बा ठीक बा एकदम निर्लज हो गई बनी हाँ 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 चाची छोदा रहे दबे चली के का कसूर बा नाती तो हमरा के मुंह से चाची नत नहीं था ले एक मिनट भातार कर नहीं थे तो भातार खोजते से रे आई तोरा का बंडा मिलल है आई नतियन का छुअल पानी ना हम पीही ना माई बेटा के अच्छा हमने पूजा थे ना कुछ काम रहल अरे खिलाड़ी यार तो बेटा देखा असलीला करता मैं घर में जा तेराई के नहीं तो हम बाई नु अपना घर लिया चलो जैसे कौन दिक्कत नहीं हम बाई नु का हो केने बैस रे जगह पे बनी बेरा अपन दाही दुश्मन के घरे का करतेस रे नतिया दुश्मन अरे दुश्मनवा के घरे में नेटी काटे खातिर ए हमरा के गोड़ मत लगाओ पतो लेखा बिया आशीर्वाद दे काय कर आशीर्वाद दे जाला आशीर्वाद दी ये तो मोड़ के टका चाहता है हमरा खाली इतने बता का चाहते बेटा के भेज के हमारी इज्जत लुटवाता है इस समय पतो ए अपन गाना जवान ले ना ई कुल बात आपन पर रखल इस ना पेट भरल हैं यही बेटा आ सकतो कबे तेही जानत हो कबे चाची कैसे हमरा घर में नते ढुकल ह कैसे ढुकल ह ओ बा काहे तो पतो ही बोला से तेरे बेटा जइबे करी चाची आराम से हां धाके तले गोड़ा पर का ना चुप रह बे चुप रह हमारी बात सुन आराम से तारा घर में दरवाजा से घुसा नहीं हम थाना बुलाओ पुलिस कोर्ट बोल कचहरी बुलावो ठीक बा। हमारा डर नहीं के भाई यहू पहिला ई बताओ अगर हमार बियाह हो गई रही तो 43 गो बियाह ना कटले रहतू तो आज तारा घर में घुसती हमारा के बाण रखे वाला तू हमारा के साढ़ बनाए वाला तू सब हमार दुर्गति करे वाला तू यही से तोहरे घर हम देख लेनी आया सुना तार पतो रह चुकली अब ना रही हन करे जे जैसन करेला ना वैसन ठीक से बता। तेराई के नहीं कम बानी 15 बीघा खेत इंतजार करता है हाँ रख हम क्लियर बानी माने हमरा बेटा पर आवे के बंडा पो ई बंदा पे ए खबरदार हमरा बेटा के बंडा कहियो मत दे लाज नहीं खेला तोरे पतो के हमर बेटा रख लेलस देख तोरा मुंह में त करके पोत देलस माई रे के चल ना भरगा घूम का कहबे गोड़ लग का कहबे रे खेलवा माई ए चल चल माई आशीर्वाद दे
खुश रह जा हमर बेटा पर तो फरा जा फुला जा आ जैसा बेटा पर तो बड़ सब एगो नान हमर दिया हम खिलाई नाती हम तंगे आगो एंजॉय अपना नाती ले अपना मुदई के मुंह पे मुतवाई 6 महीना में 6 महीना तोर नाती मिली हम हाउ दू गो ने जन्मैले बानी हम ना लेके देम उनकर हम इनकर संगे अपन नया जिंदगी बसाई चल बाबू लेके जे आप काहे रोत रही साहब लगा दे सर चलो चलो लेके चल रे अरे चल चंदनी साल नहीं किस लेके आइले अरे चल ना फिर से मंदिर में होई ना बिया सुन जा के खांची उची धर दौरा में डेग डाले के तैयारी कर हम लिया के आवता नहीं ठीक बा ठीक नु अपन चंदनिया सलवा दी हई क्या एगो चदर बाई के कर ह हमरे अरे हमार सोना लो माई चल बाबू लिया क्या होता हम आगे चलत नहीं कम से कम लोढ़ो घुमाए भर तैयारी करम नु पूरा गांव के भोजो देवे के बा का अब नु भइल बिया हमार अब कह सकिना कि भइल मिया मोर करबू का हम चली चले ऐसे भी रोज रोज के कुरकुराहट ले हम तंगे आगू रही ठीक बानो हम सोचत रही कबो कबो सपना में कि रउए से हमर बियाह काहे ना भइल अन्य कहेला कि सपना साकार ना होला कबो ई कबो बात सोचत रहू हां अरे ते काश हमरा के 1.5-2 साल पहले बतल तत्काल में हमनी के एक दो बहुत छोटा मोटा बीच में झगड़ा झंड हो जात रहे ना ओ ना तबले पता ना पाओ अगर 2 साल पहले बतले तो हमनी के नाना मुना राही हूं प्यार का सिपाही हूं खूब पैदा करके गली में छोड़ अब देती चल खेला ले चोर सिपाही साला लेकिन आज हमार टोटली 29 साल के हो गई आ जिंदगी में पहला बार चोर सिपाही खेले में जब मजा आई नो मजा कबो नहीं आई